बीते 3 अउ 5 अक्टूबर के कवर्धा हिंसा मामला म गिरफ्तार लोगन के पहिली ही 18 लोगन ल जमानत मिल चुके हे। अब 59 अउ लोगन के जमानत ल कोर्ट स्वीकार कर लिए हे। लगातार ये मामला म कुछ न कुछ नवा मोड़ नजर आथे। विश्व हिंदू परिषद, बजरंग दल के द्वारा लगातार जमानत म छूट के आवत लोगन के जोरदार स्वागत करे जाथे। त अब पाछू दिन ही भाजपा के प्रदेश मंत्री विजय शर्मा ह अपन चार अन्य भाजपा साथी मन संग कोर्ट पहुंच के अपन गिरफ्तारी दिए हे। गिरफ्तार भाजपा नेता मन ल कवर्धा जेल से तुरते रायपुर सेंट्रल जेल रिफर कर दिए गए हे। नाम तो मेरे को सभी का याद नहीं है। नहीं, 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 आज आज जो पाँच है, ये ऐसा है कि जो 3 तारीख और 5 तारीख को जो घटनाएं हुई थी, उसके संबंध में पुलिस ने कार्रवाई किया था। वो कार्रवाई तो पुलिस की अपनी होती है, जैसा भी कार्रवाई की थी। इसमें हमारे जो है 70 लोग अंदर थे, 80, इसमें से 73 नामजद थे और सात अन्य लोगों के रूप में था और फिर दो लोग और बाद में आए। तो पहले गिरफ्तारी जो हुई थी 59 लोगों की, 11 लोगों की, तीन लोगों की और चार लोगों की, इस प्रकार से गिरफ्तारियां हुई थी। फिर दो लोगों की गिरफ्तारी हुई, फिर उनका सबका बेल एप्लीकेशन पेंडिंग था। पूर्व में 18 लोगों को जमानत मिला था और 59 लोगों का जमानत आवेदन आज विचाराधीन था न्यायालय के सामने। 59 लोग वो थे और दो और प्रहलाद और